बान परिस नहीं, लहू तरतर तरतर निकलिस, घुसिया गे सत्यभामा, हई, ये दोकहा भगवान ल मार दिस दई कहात। हई नहीं, ओकर जी ल खिसियाए बर तो बान ले हे अपन ओ बांह में। भगवान ल कोनो बान छुए सकही, लेकिन लीला हे वह। कन्हैया भुजा म बान लग गे, अउ बान लगिस त तो टप ले धर लिस गा। बबरे, जोर से पिरात हे कहाथे भगवान। कैसा लगा मेरा मजाक? है नी? सत्यभामा, हाँ, हाँ, लुगरा ल चिरिस अउ बांधिस, कहे लगे, "दोकहा भगवान ल बान मार दे, मरत ले मार दे, आ जरहल किहिस ओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जबान से तो ओतकी सुनना चाहत रहिस कन्हैया, हाँ, काबर वो धरती कंस हे। अब जब तक धरती च नी कही मरत ले मार दे कहिके, तब भौमासुर नी मारे। सत्यभामा कहे लग गे, "भगवान सल बान, है नी, चला दिस, मरत ले मार दे, जिए झन किहिस।" बस, ओतकी च ल देखत रहय भगवान। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। निकालिस चक्र सुदर्शन, ढील दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। उठाइस गला उड़ा दिस चक्र सुदर्शन। हाँ, भौमासुर के नाश हो गे, भौमा ओती आगे। है नी, मैं तोर शरण में हूँ महाराज। मैं पति ल लाख मनाएंव, लेकिन तोर से बैर करिस। कहे लगे भौमावती, है नी, पाप के घड़ा भर गे, एकर मुक्ति मिल गे, है नी। अब तो मोर शरण में हस ना, ते राज ल मैं आधिपत्य मोर नी करों, तोर बेटा बइठही भगदंत ह किहिस, है नी। भौमासुर के बेटा भगदंत ल बइठा दिस, राज तिलक कर दिस। कोन हा? भगवान कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह प्रभु, ये तो विजय हो गए कहिके राज ल अपन अधीन कर लेते, है नी, तिही राजा बन जाते, लेकिन ते मोर पुत्र राजा बना दे कहिके भौमावती भगवान के चरण वंदना करत हे। भगदंत ल कथे, देख बेटा, है नी, हाँ, धर्म के राज बसाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर राज में कोनो जीव ला दुख मत हो, अइसे राज बसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगदंत कथे, हव प्रभु, तोर कृपा हे त मोला राजा बना दे त मैं तोर मर्यादा रखहूं, है नी, धर्म के नगरी बसाहूं। एक काम कर, जतका कन्या ला अगवा करके लाने हे ते सब ला छोड़ दे किहिस। 16,100 झा कन्या मन ला ढीलिस तारा ला, सब झन आके डंडा शरण गिर गे। भगवान कन्हैया कथे, है नी? हाँ, जतका कन्या मन आए हो ते अपन अपन राज में जाव, है नी? आज से तुमन मुक्त हो। भगवान कन्हैया ल कथे, महाराज, हमन जवानी अवस्था में हमर मन के हरण करे हे, भौमासुर हरण करके लेग गे रिहिस कही, त हमन ल कोन बिहाव करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमन ल त राक्षस हरण करके लेग गे रिहिस हे, ओला कोन विवाह करही? ये दुनिया अंगरी बतइया हे। त कइसे? गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। त कइसे? हमन तोर शरण में हन। कइसे? अब मन क्रम वचन से हमन तुही ल पति मानबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कथे, मैं नहीं ददा, झंझट में नहीं रहंव मैं। है नी? आठ झन हे, तेमे तो कल्लई हो जात हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ तुमन 16,100 झन हो, तुंहर बर कहाँ के लुगरा कपड़ा? सब एक एक झन मनौती खोजहू त मैं मर गेंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के स्वभाव होथे, ये आठ झन पटरानी तेमे मैं हलाकान हो गे हों। कइसे? त तुमन 16,100 झन हो, तेला मैं सकहूं तुंहर सिंगार ल? त गा, है नी? जे पही ते कही मोला, है नी? मोर बर ले देते राजा लाली लुगरा। संग झंझट में नहीं रहंव मैं ह किहिस। मोला तो भगते मन से फुरसत नहीं हे, तैं नारी के सिंगार में मैं कहाँ भुलाए रहूं, है नी? नारी मन कहे लगे, 16,108 नारी कथे, महाराज, मैं शरणागति पति हन, हमन फरमाइश नहीं चाहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु रा, एती ल देखना, वो अंते ल देखथस। वो गाड़ी ला काली देखदार हो। प्रेम से बोल दुर्गा। एक जगह तो उसने पवन दीवान उठ के रेंग दिस। हव, हमन छोटे रहेन, कथा सीखत रहेन ओ दारी। ओ दारी मंत्री रिहिस ओ, ओला भोपाल जाना रहय, जेल मंत्री। अउ ई रोड गांव तीर हरे, गांव के नाम नहीं बतांव, अउ ई तीर तखार के, है नी? अउ जग्ग चलत रहय गा, अउ उ डहर ले ओ दारी नावा टेस्की निकले रहय, टेस्की। कार वो, जीप, अउ गरगर गरगर जीप आइस, तेला सब झन उला देखत। सब जनता वो जीप ला देख, "अई, वहाँ देख ना यार, छेपकी वाला कार का है।" अब एती पवन दीवान जी बोलत रहय, "जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याणी।" ओतकी जुवार टेस्की आ गे, सब जनता वो टेस्की ल देखिन, पवन दीवान जी उठ गे, वहाँ कर रेंगे। जनता मन एती ल देखिन, "या, कहाँ चल दिस महाराज ह?" कथे, "उठ के रेंगत रहय वो।" गांव भर के पांव परिन, "कइसे उठ गे महाराज?" कथे, "मोर कर समय नहीं भइया, मोला भोपाल जाना है।" अउ वो टेस्की ल लानो, उही कथा कही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गांव भर के फेर पांव परिन, त वो कथा बोलिस, "भई कथा अनमोल है, ध्यान कथा में रहय, अंते मत देखो।" कइसे? अब माता मन के तीन ठन गोठ नी सिराय, वो कहाँचो जाय, चाहे कथा म जाय, चाहे छट्ठी जाय, चाहे बर बिहाव म जाय, वो दूसरा के लुगरा ल देखथे सबले पहिली। अई कतका के बने लुद-लुद ले हे कहिके, ए तो तीजही ए। त कइसे नावत दिखथे, डामर गोली भर के राखे रहे। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, तहां रखिया बरी मुंदगा तोय, तहां अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे। ओकर कई झन रहय, तोला का करना हे? कथा म ध्यान दो, अंते ध्यान नहीं देना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना है। तागा। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में। ये हाथ ल त बने टांगो, कई झन ई चीज कर ल करथे अइसे। तो पूरी नकली लेग जाही का भगवान? कम से कम हाथ ल त बने टांग, सब ल टांग। अउ जे नी टांगे तेल भक्क ले दे ओला। जा सुतबे दुखई, भजन नी करस, काबर रबे का। सीताराम सीताराम बोलो रसना। वो 16,108 कन्या रिहिन ते मन कहे लग गे, महाराज, हमन ला सिंगार नी चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, मोला धन दौलत चाहिए, न सिंगार चाहिए, केवल आपके प्रेम चाहिए महाराज। हमर शरणागति पति है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरणागति ते जइसे राखबे तइसने रबो, लेकिन हमर पत ल राख दे महाराज। हमन ल हरण करके नान ले रहिसे, अउ कते राजा हमन ल बिहाव करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। महाराज, हमन जइसे राखबे तइसने रबो, हमन शरणागति पत्नी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तोर शरण में हन, ते जइसे राख देबे, अइसने जीवन ल बिताबो। त जे भगवान सन हे, तेला कोई चीज के कमी होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कर एक चीज के याचना मत करो, है नी? हमन एके ठन ल मांगथन, नहीं त अइसने मोर बन जाय, तहन वो पर अउ नी लागे कहीं। भगवान से मांगना है त का मांगो? साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, ना साधु भूखा जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान वो सब चीज ल पूरा करही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा कहे लग गे, ये लड़ई म आयेन त अउ गड़बड़ होगे दई। इहाँ आठ झन रहेन त हिजगा पारी होथन, इहाँ एक 16,100 झन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे ले चलो रे भाई, है नी? भगवान द्वारकापुरी लेगे लग गे अउ लेगिस त बलभद्र सुन डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा बलभद्र सुनिस कथे कन्हैया अउ नारी नाने हे, के झन? एक झन दू झन कथे, एक झन दू झन नहीं, वहाँ 16,100 झन। अरे, अतक नारी ल का करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना मुक्ति नहीं होय भाई। कहे लग गे, है नी, 16,100, है नी, 100 कन्या। यसी अउ कार्तिक यादव के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। का नाम? का नाम कथों, जीभ ल लमाथस। हाँ, नोनी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, भैया, एमा शरणागति पत्नी, त अइसने कइसे स्वीकार करबो जी एला? कइसे? अरे दाम्पत्य सूत्र जुड़ही तब तो तोर पत्नी कहिके जानही, अइसने नानबे त भौमासुर तो झलोक राखे रहिस उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुनिया जाने, ओला स्वीकार करबे तब तो बनही, त कइसे करे लागही? कथे भौंराए लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होगे ददा उहाँ, हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण, है नी? ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "अई काकर या?" "अई कन्हैया के।" "अई त ओकर तो अउ गुड़ नरियर खा, तोला का करना हे दुखही, चल गुड़ से मतलब की।" के जन कहाँ लाने वा, लड़ई गे रिहिस तेती रानी नाने हे कथे, के जन नाने हे कथे, 16,100। अई अतका कनिया कथे, हव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ 56 करोड़ यदुवंशी, एको कनी हे? कइसे? हाँ, सब पहुंचिन ददा, है नी, 16,100 झन कन्या मन बइठे हे, इकरे मन सन फलदान होही कन्हैया के, है नी? हव, हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे, कभू दिन ले फलदान करहू ते एक हाथ। अब बेटी मन इही त आ जाए के रद्दा नी बनही गा, दू चक्की गुड़, वो बंटइया ल हलाकान कर देथे, "ए गा, एकर बांटा, ए गा, एकर बांटा, ए गा," कथे त एक दोना नी हो जाथे वो गुड़ ह। लइका देखे रथे, "देन दाई गुड़," कथे, "चुपे रे दोकहा, बिना चाहा बनाबो हम," कथे। चाहा बनाए बर सकले जाथे। हमर गांव में इहां त गुरेच नी खाएन, थोरे जानत हे। दिन तिथि दिन शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर दूल्हा के मड़वा, अउ एक डहर दुल्ही मन के मड़वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 16,100 झन कन्या बर एको कनी मंडप लागिस होही। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिग बगा बग। गांव भर के बीड़ी त बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव कोमा में की, तुहाँ गांव में नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग जा झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ल बलाव, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग जा। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला मन। ये दइसने रथे मोहरी ह। ये दे, एला देखाच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नहीं बांची। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कन्या हो, यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ आन। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं," कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नी त भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहात। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया ल एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही जी, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निशान। अब मर गेंव ददा कथे तेल चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, दो कहाँ मार तो डारे हस, काला चुप करात। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रही दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, खर्रा से रोहित कुमार यादव की ओर से द्रव्य दान अर्पण। अतका ल सुन डारिस गोला ह गा, हे नी? त गोला ह, हाँ, सियान हे गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नी करना हे। त ये गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी चढ़े लग गे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण। इही ढेढ़ा हे, इही ढेढ़ा हे। दुई तेला चल, अइसे तेल हरदी चढ़ाए लग गे। माता मन अछरा दे हे, धरम अछरा, अइसे मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। इमन सब नेवतहार हे, कोन जनी जनगणना म नाम नइ हे का। उहाँ त कई झन के रहय भगवान के शादी हे। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छे तेल, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सूत दिन, कहीं की नइ करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वानी मंत्रा, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। मंगल गान, भजन कीर्तन अंते तंते नी। त गा, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में या। त भियां म गिरत हे त नी बनत हे वो तेंदू। अंते तंते गाय के नी होय। जनम विवाह मरन गति सोई, अउ जो जस लिखा तहां तस होई। हिंदू म 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जनम, विवाह, मरन। छट्ठी मद मउहा मत पी, अउ लइका के संस्कार मत बिगाड़ो, बर बिहाव मत पी, अउ पी डारे त तोर मुंह ल टार, मड़वा घर में मत झगरा करे बर। त मरनी हरनी म नी छोड़े अजरहा मन आजकल। काकरो दई ददा मरे हे, लोट मद पिए। अउ पी डारे त चुपे नी रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना म कैसा हम आए गऊ कोड़ो, पहिली उला पाट रे, त ओला पाटबो के। वो जियत जियत मर गे हो, तो नशा से मुक्ति पाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब है नी? आदत बुरी सुधार लो, हो गया भजन सुंदर। बराती निकले लग गे। हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं था। बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा, अइसे वाला मउर बांधो, अइसे। वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब ये जय हिंद करत हे। है नी, मउर अइसे बंधाना चाहिए। हाँ, सब तो सुने हो गाना शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संस्कार हे। पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर मारे त अच्छा अच्छा नचकार ह फेल हे, ते कहाँ वहाँ, है नी? वो कतका जुवान बंद होथे, शुरू होथे, ते ठिकाना नहीं परे हमर। हव, अच्छा नाचहूँ कबे बंद हो जाथे दा, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर, है नी? हल्ला मत करो न भैया, चुप बइठ न ते ह जी। नचवाए बर आए हन, कथा बोले बर आए हन। बड़ा विचित्र हो तुमन यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति बना के सुनो, सुनना हे ते मानो, नहीं सुनना हे जा सकते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी भाई, मैं बीच बीच में सबला आनंद देत हों, ते नचा कबे नचवाए बर ऑर्केस्ट्रा थोरे हे। बड़ा विचित्र भाव के बोलथो तुमन, समझ नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले गंगा जमुना के मिलन। अब के गाना ल ते बोले सकस न गाए सकस। त गा, भगा के ले जा उड़ा, ये गाना हे, मार रोगहा ल ओला। काकर बहिनी बेटी ल भगही हो। तमाशा करत हे। वो गाना बनइया ल खोजत हों मैं ह, कते हरे ते। एक ठन अउ गाना चलत अभी हमर छत्तीसगढ़ी में, फूलमती तोल कइसे लागथे, कतब ठंडा में जाड़ लागत दो कहाऊ कइसे लाग, है नी? त गा, साल पहिरे हे, स्वेटर ओढ़े, अतका तोल दिमाग नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर गाना गाए ना, तहू भगवान बर समर्पण रहय। पहिली, है नी? पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही मेरे मंदिर,